त जय जोहार संगवारी हो, हमन आज अपन पूरा क्रिएटर ग्रुप के साथ आ गे हन चित्रकूट जलप्रपात घूमे बर, जिहां के नजारा तो एकदम मस्त अउ शानदार दिखत हवय। फिर मैं आ जाथों झरना के नीचे डहान, जिहां के नजारा तो ओकर से भी जबरदस्त दिखत हवय। ओकर बाद फिर हमन ह घूमे बर आ जाथन मेंदरी घूमर जलप्रपात, जिहां तो एकदम खुला नजारा अउ हमर दोस्त के साथ में मस्ती मजाक चलत रहिस हवय। ओकर बाद यहाँ के पहाड़ी इलाका अउ खूबसूरत नजारा के बात ही अलग हे, जेकर नजारा आप मन देख सकत हो, कितना शानदार अउ मस्त दिखत हवय। फिर झरना ल देख के राजा इतना खुश हो जाथे कि नाचे के चालू कर देथे। अउ इतनी बड़ झरना के तो बात ही अलग हे, कितना मस्त अउ शानदार दिखत हे। ओकर बाद फिर हमन ह आ जाथन घाटी वाले सफर में। हेलो गाइस, तो हम लोग खा रहे हैं बस्तर। तो गाइस, अपन लोग अभी मेरे पैसे से अपन लोग अभी खौवा खा रहे हैं। बच्चों लोग को खा रहे हैं। मेरे पैसे से। मतलब भूखा था भाई लोग इतने दिन। फिर बस्तर के दाई सन मस्ती मजाक चालू हो जाथे। पूनम ओकर से फिर सवाल जवाब करे चालू कर देथे। ऐसे कर लिखा है, लिखा है, लिखा। एती कौन सा मंदिर है दाई? कौन? एती? बाबा बाचा। अरे, बना ना बा। बना दे, बना दे। दाई, हमारा नहीं। भगवान। कति रथे गणेश? गणेश भगवान ना? एती बर रथे? हो। भाचा एती बर? हो। अच्छा। तो विष्णु देव साय नाली के बारे में नहीं पता? नहीं। आथे कि नहीं आय घूमे बर? घूमे बर सड़क, रोड है ना, हो गए। अच्छा, एती बर बुलाया करना, थोड़ा दिखाबे गांव में। ये अनबोटे, अनबोटे रोड आ कर। अच्छा। चल ठीक है, चल। फिर मिले मेरे नए ब्लॉग में। आज हम लोग जा रहे हैं बस्तर के एक ठो गांव, जहां देखो कितना शानदार यहाँ का नजारा है। उसके बाद देखो इधर ब्लॉगर लोग अपनी अपनी कैटेगरी, इधर ब्लॉगर अलग। गुरु, गुरु, लेने का नहीं होगा थोड़ा। और मेरे भाई का सब चड्डा को पहन के आ गया, इसके पास कपड़ा पैंट नहीं है, इसे पता नहीं कर रहा है। ओकर बाद फिर हमन आ जाथन माता दंतेश्वरी मंदिर में, जिहां माता के दर्शन करत हवन, अउ हंसी मजाक भी चलते हवय। थोड़ा थोड़ा बचा है। नहीं बोलेंगे, नहीं। और क्या कोई? माता रानी के दर्शन करे के बाद हमन ह निकल जाथन मंदिर के बाहर वाला हिस्सा म घूमे बर। ओकर बाद फिर हमन आ जाथन ढोलकल गणेश मंदिर म, जिहां दर्शन करे बर लाइन लगे हवय। अउ इहां इतना भीड़ है कि सब पहाड़ी म बैठे हवय। अरे तिलक भाई फोन लगान जा। देख ले नहीं भैया, झोला हमारे।